वासुदेवाय। अथ दशमोऽध्यायः विभूतियोगः। श्रीभगवानुवाच भूय एव महाबाहो शृणु मे परमं वचः। यतेऽहं प्रीयमाणाय वक्ष्यामि हितकाम्यया। न मे विदुःसुरगणः प्रभवं न महर्षयः। अहमादिर्हि देवानां महर्षीणां च सर्वशः। भगवान कहले, हे महाबाहु, मो कथा शुणी तुमे प्रीति लाभ करुथिबारु तुम हित पाई मु पुनर्बार भल कथा कहूची, ताहा मन ध्यान पूर्वक शुण। तो देवता महर्षिगण आंभर उत्पत्ति विषय जानती नहीं, काहींकि ना आंबे देवता ओ महर्षि मानकर सर्वदा आदि कारण अटु। कहन्ति प्रभु भगवान, हे महाबाहु एबे शुण। श्रद्धा बढिछि मो वाक्ୟରେ, कहूछि शुण आउ थरे। ए वाक्य परम उत्तम, तुम्भर हित पाई जान। महर्षि आउ देवगण, मो जन्म रहस्य ज्ञान। देव महर्षिंकर जान, मो आदि आउ मु कारण। यो मम जमनादिं च वेति लोकमहेश्वरम्। असम्मूढ समर्थेषु सर्वपापै प्रमुच्यते। बुद्धिर्ज्ञानमशो मोहः क्षमा सत्यं दमः शमः। सुखं दुःखं भवो भावो भयं च भयमेव च। अहिंसा समता तुष्टि तपोदानं यशो यशः। भवन्ति भावभूतानां मता एव पृथग्विधा। जो व्यक्ति आम्भको जन्म रहित अनादि सर्वलोक महेश्वर बोली जानती, मनुष्य मानक मध्यरे से मोहशून्य होई समस्त पापरु मुक्त हुअन्ति। बुद्धि ज्ञान मोहहीनता सहिष्णुता क्षमा सत्य दम सम सुख दुख जन्म मरण भय अभय अहिंसा समता तुष्टि तप दान जस अजस प्राणीमानंकर ये समस्त भिन्न भिन्न भाव आंभठारु जात हुए। मु अजनादियावर मु सर्वलोक महेश्वर। एमंत जाने जेउ जन जगते होई मोह शून्य। ता सर्व पाप हुए नाश, से मुक्ति लभई अवश्य। मोहहीनता बुद्धि ज्ञान सत्य आवर दम सम। सहिष्णु भाव क्षमा सुख जन्म मरण भय दुख। अभय तुष्टि दान जस अहिंसा समता अजस। तपादि भिन्न भिन्न भाव ए सर्व मोठारुद्भव। महर्षयः सप्त पूर्वे चत्वारो मनवस्तथा। मद्भावा मानसा जाता येषां लोक इमप्रदः। एतं विभूतियोगं च मम यो वेति तत्त्वतः। सोऽविकम्पेन वेगेन युज्यते नात्र संशयः। अहं सर्वस्य प्रभवो मतः सर्वं प्रवर्तते। इति मत्वा भजन्ते मां बुधा भावसमन्वितः। मच्चित्ता मद्गतप्राणा बोधयन्तः परस्परं। कथयन्तश्च मां नित्यं तुष्यन्ति च रमन्ति च। भृगुआदि सप्त महर्षि, तहीं पूर्वरु सनक आदि चारि महर्षि एवं मनुगण ए समस्त आंभ मनरु जात अटंती। मर्त्य भुवनर समस्त लोक सेमानंकर वंशधर अटंती। जो व्यक्ति आंभर यही विभूति और जोग को यथार्थ रूपे जानती, से निश्चय स्थिर कर्मयोगर अधिकारी हुअन्ति, यह निसंदेह। मोहहीनता बुद्धि ज्ञान सत्य वरदम सम
सहिष्णु भाव क्षमा सुख जन्म मरण भय दुख अभय तुष्टि दान जस अहिंसा समता जस तपादि भिन्न भिन्न भाव ए सर्व मोठारुद्भव सप्त महर्षि भृगु आदि पूर्वज चारि सनकादि आबर जेते मनुगण आम्भ मनरु जात जाण सभिए मर्त्य भुवनर अटन्ति तांक वंशधर ए मोर जगम विभूति जे जन यथार्थे जानन्ति लभे से जग सुनिश्चले एथे संशय नाही तिले। आम्भे समस्त जगतर कारण आम्भठारु समस्त उत्पन्न हुए यह जानी पंडित माने प्रीतिपूर्वक आमको भजन करती जेउ मानकर चित्त मो ठारे समर्पित मो बिना प्राण धारण रे जेउ माने असमर्थ से माने परस्पर को आम्भ कथा बुझाती एवं आम्भ कथा कीर्तन करी संतोष और शांति लाभ करती। जे जन चित आउ प्राण मोठारे करे समर्पण मो बिना प्राण धारण रे जे असमर्थ से हुनारे एकुआरेक परस्परे बुझी बुझंती प्रेम भरे मो गुण भजीण विशेष लभन्ति शांति ओ संतोष मु सर्व जगत कारण सभिए मोठारु उत्पन्न पंडिते जानी एहि मते प्रीति रे भजुथन्ति मोते ते संसतत युक्तानं भजतं प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन मामुपयन्ति ते समेवानुकम्पार्थ अहमज्ञानजं तमः नाशयम्यात्मभावस्थो ज्ञानदीपेन भास्वतम्। जेउमाने सर्वदा आम्भठारे चित्त समर्पण करी प्रीतिपूर्ण हृदय रे आम्भर उपासना करती सेमानकु आम्भे एभली बुद्धियोग प्रदान करू जद्वारा सेमाने आम्भकु प्राप्त होती। आम्भे भक्तमानक प्रति अनुग्रह करी बुद्धिवृत्ति रे प्रवेश करी उज्ज्वल ज्ञानदीप द्वारा अज्ञान जनित अंधकार को विनाश करू। चित्त समर्पी आम्भठारे जे भजे प्रीति सहकारे मुदिए बुद्धि जोगदान आम्भे प्राप्त तांकु जान मु अनुकंपा परकाशी बुद्धि ज्योति रे मु प्रवेशी जाली उज्ज्वल ज्ञान दीप अज्ञान तम करे लोप। अर्जुन उवाच परं ब्रह्म परं धाम पवित्रं परमं भवान् पुरुषं शाश्वतं दिव्य आदिदेवमजं विभुम् आहुस्त्वामृषय सर्वे देवर्षिर्नारदस्तथा असितो देवलो व्यासः स्वयं चैव ब्रवीषि मे। अर्जुन कहले आपण परम ब्रह्म परम धाम परम पवित्र परम श्रेष्ठ अटंती। समस्त ऋषि देवर्षि नारद असित देवल व्यास आदि आपण को नित्य पुरुष शाश्वत जन्म रहित स्वयं प्रकाश तथा आदिदेव बोली कहिथांती। आपण निजे मध्य सेही परि कहुछंती।
ताहू कहती अर्जुन हे प्रभु तुम्भे परम ब्रह्म परम धाम सुपवित्र जगते तुम्भे एक श्रेष्ठ सप्तर्षि नारद देवल व्यास असित जे सकल स्तुति करन्ति नानामते तु नित्य पुरुष जगते स्वयं प्रकाश सनातन तु आदि देव जपुण तुम्बे मध्य तो से ही रूपे निज को वर्णुअछ आपे सर्वमेतद्रुतं मन्ये यनमं वदसि केशव नहि ते भगवन् व्यक्तिं विदुर्देवान् दानवः स्वयमेवात्मनात्मानं वेदत्वं पुरुषोत्तम भूतभावन भूतेश देवदेव जगत्पते। हे केशव आपण जहाँ मते कहिले से सबु सत्य बोली मु मने करे। हे भगवान कि देवता कि राक्षस केही आपणक आविर्भाव विषय जानती नहीं। हे पुरुषोत्तम हे भूत भावन हे भूतेश हे देवदेव हे जगतपति आपण निज निजर आत्मज्ञान द्वारा निजको जानी थांती। जहा कहिल हे केशव सत्य मणुछि मुहि सर्व तुम्भ प्रकाश तत्व सार देव मानवे अगोचर हे देव देव जगदीश भूत भावन भूत ईश पुरुषोत्तम भगवान तुमको तुम्बे जान भक्तुर्मार्हस्य शेषेण दिव्यात्मा विभूतयः याभिर्विभूतिभिर्लोका निमास्तं व्याप्य तिष्ठसि कथं विद्यामहं योगिं स्तं सदा परिचिन्तयन् केषु केषु च भावेषु चिन्तोषि भगवन्मया विस्तरेणात्मना योगं विभूतिं च जनार्दन भूय कथयतु शृणुतो नास्ति मेमृतम्। आपण जो सबु विभूति द्वारा एही स्वर्गादि लोकमानंकु व्यापी रहिअछन्ति सेही सबु दिव्य आत्म विभूति विशद भाव रे वर्णना करंतु। हे जोगिन मु सर्वदा चिंता कले आपनकु किपरि जानि परिबि हे भगवान केउ केउ पदार्थ रे कि भाव रे आपनकु मु चिंता करिबि। हे जनार्दन आपणकर जोग ओ विभूति को पुनर्बार विस्तृत भाव रे वर्णना करंतु कारण आपणकर अमृत तुल्य वचन शुणी मोर तृप्त केबे भी आसु नहीं। जे सर्व दिव्य विभूति रे व्यापी छ स्वर्गादि लोक रे विशद भावे से विभूति वर्णना कर जगतपति। हे जोगेश्वर भगवान तुम्भंको जानिबि केसन मु केउ पदार्थ रे चिंतिबि अबाकी भाव रे विस्तरी कह जनार्दन विभूति जोग कथा मान अमृत्य तुल्य हे वचन शुणी तृपत नुहे मन। श्री भगवान वाच हन्तते कथयिष्यामि दिव्यात्मा विभूतयः प्राधान्यत कुरु श्रेष्ठ नस्त्यन्तो विस्तरस्य मे अहमात्मा गुडाकेश सर्वभूताशयस्थितः अहमादिश्च मध्यं च भूतानामन्त एव च आदित्यानाहं विष्णु ज्योतिसंरविरंशुमान् मरीचिर्मरुत्
नक्षत्राणां शशि वेदानां सामवेदोऽस्मि देवानाम् अस्मि वासवः इन्द्रियाणां मनश्चास्मि भूतानामस्मि चेतना रुद्राणां शङ्करश्चास्मि बीतेशो यक्षरक्षसां वसूनां पावकश्चास्मि मेरुः शिखरिणामहम्। भगवान कहले, हे कुरुश्रेष्ठ, वर्तमान मोर दिव्य विभूति मध्यरु प्रधान प्रधान केतेक तुमको कहबू, कारण आंब विस्तृत विभूतिर अंत नहीं। हे निद्राजयी अर्जुन, आंबे सर्वप्राणी हृदयस्थ आत्मा एवं सर्वभूतर आदि मध्य एवं अंत स्वरूप अटु। आंबे आदित्य मानक मध्यरे विष्णु, प्रकाशक मानक मध्यरे दीप्तिमान सूर्य, वायु मानक मध्यरे मरीचि एवं नक्षत्र मानक मध्यरे चंद्र अटु। वेद मानक मध्यरे आंबे सामवेद, देवता मानक मध्यरे इंद्र, इंद्रिय मानक मध्यरे मन एवं प्राणी मानकर मो चेतना शक्ति अटे। रुद्र मानक मध्यरे आंबे शंकर, यक्ष राक्षस मानक मध्यरे कुबेर, वसु मानक मध्यरे अग्नि, पर्वत मानक मध्यरे आमे सुमेरु अटु। कहन्ति तहु भगवान, हे कुरुश्रेष्ठ तेरे शुण, आंभर विभूति विस्तृत नाही तार आदि अंत, ता मध्य जेतेक प्रधान कहुची शुण देई मन। आहे अर्जुन निद्रा जयी, मु आत्मा भावे विराजयी, सकल भूत आदि अंत, मुहि विमध्य एहा चिंतम। आदित्य मध्ये विष्णु मुहि, मरुते मरीचि बोलाई, ज्योतिष्क मध्ये दिवाकर, नक्षत्रे मुहि शशधर। वेदरे आंबे सामवेद, देवता मध्ये मुहि इंद्र, इंद्रिय मध्ये मुहि मन, प्राणी मानंकु मु चेतना। रुद्रंक मध्ये मु शंकर, यक्ष राक्षसे मु कुबेर, वसुंक मध्ये अग्नि मुहि, पर्वतेषु मेरु बोलाई। पुरोधसं च मुख्यं मं विधि पार्थ बृहस्पतिं, सेनानीनामं स्कन्द सरसामस्मि सागरः, महर्षीणां भृगुरहं गिरामस्मेकमक्षरं, यज्ञानां जपयज्ञोऽस्मि स्थावराणां हिमालयः, अश्वस्थ सर्ववृक्षाणां देवर्षीणां च नारदः, गन्धर्वाणां चित्ररथ सिद्धानां कपिलो मुनिः, उच्चैःश्रव समश्वानां विधिमामृतोद्भवम्, ऐरवतं गजेन्द्राणां नराणां च नराधिपम्, आयुधानां वज्रं धेनुनामस्मि कामधुक्, प्रजनश्चास्मि कन्दर्प, सर्पाणामस्मि वासुकिः। हे पार्थ, आमको पुरोहित मानक मध्य श्रेष्ठ बृहस्पति बोली जानिनियो। आंबे सेनापति मानक मध्य कार्तिकेय, जलाश्रय मानक मध्य सागर, महर्षि मानक मध्य भृगु, पद मानक मध्य एकाक्षर ओंकार, यज्ञ मानक मध्य जपयज्ञ, अचल पर्वत मानक मध्य हिमालय, वृक्ष मानक मध्य आंबे अश्वस्थ, देवर्षिंक मध्य नारद, गंधर्वंक मध्य चित्ररथ, सिद्ध पुरुषंक मध्य कपिल मुनि अटु। आमको अश्वमानक मध्य सागर मंथन समय रे अमृत सहित जात होइथिबा उच्चैःश्रव अश्व, हस्ती मानक मध्य ऐरावत हस्ती, मनुष्य मानक मध्य राजा बोली जानिनियो। आंबे आयुध मानक मध्य वज्र, धेनु मानक मध्य कामधेनु, आंबे प्रजावृद्धि हेतु स्वरूप कामदेव एवं सर्प मानक मध्य वासुकी अटु। पुरोहितंक मध्ये श्रेष्ठ मु बृहस्पति आहे पार्थ,
सेनापतिଙ୍କ मध्ये सार ମୁଁ कार्तिकेय महावीर सरसी मध्ये ମୁଁ सागर स्वभावे प्रशांत गंभीर ମୁଁ भृगु महर्षि रे सार पद मध्यरे एकाक्षर ମୁଁ हि प्रणव ମୁଁ ओंकार ମୁଁ जप यज्ञ यज्ञेश्वर अचल स्थावरे जे श्रेय ମୁଁ हि ସେହି हिमालय वृक्ष मध्यरे ମୁଁ आश्वस्त गंधर्व मध्ये चित्ररथ देवर्षि गणे ମୁଁ नारद ମୁଁ हि कपिल मुनि सिद्ध सागर मंथनु अमृत अश्वभी होइथिला जात ମୁଁ ऐरावत गजपति मनुष्य मध्ये ମୁଁ नृपति अनन्तश्चास्मि नागानां वरुण जादव सामहं पितॄणां मर्यमा चास्मि यमसंयमतामहं प्रह्लादश्चास्मि दैत्यानां कालकलयतामहं मृगाणां च मृगेन्द्रोऽहं वैनतेयश्च पक्षिणां पवनः पवतामस्मि रामशस्त्रभृतामहं झषाणां मकरस्सस्मि स्रोतसामस्मि जाह्नवी सर्गणामादिरन्तश्च मध्यं चैवाहमर्जुन अध्यात्मविद्यानां वादप्रवदतामहं नागମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ମୁଁ ଅନନ୍ତ ନାଗ ଜଳଚରମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ବରୁଣ ପିତୃଗଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ अर्यमा संयमकारीଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଯମ ଅଟେ दैत्यମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ପ୍ରହ୍ଲାଦ ଗଣନାକାରୀମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ କାଳ ପଶୁମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ସିଂହ ପକ୍ଷୀମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଗରୁଡ଼ ଦେବଗାମୀ ବା ବେଗଗାମୀ ମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଆମେ ପବନ ଶସ୍ତ୍ରଧାରୀ ମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଶ୍ରୀରାମ ମତ୍ସ୍ୟମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ମକର ନଦୀମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଗଙ୍ଗା हे अर्जुन आमे सृष्टिर आदि मध्य अंत अटु एवं विद्या मध्यरे अध्यात्म विद्या विवदमान तार्किक पुरुषଙ୍କ ମଧ୍ୟରେ आम्बे वाद नामक तर्क अटु वज्रटये मुआयुधे मुकामधेनु गाभि मध्ये कंदर्प मुहि प्रजनने मुहि वासुकी सर्पगणे नागंक मध्ये मोतम अनंत नागराज नाम मुहि वरुण जलचरे अर्यमा पितृंक मध्यरे संजमी पणे मुहि जाम मु सर्वाकारे संजमान। ओम नमो भगवते वासुदेवाय। दैत्य मो प्रह्लाद बोलाए पशुंक मध्ये सिंह मोहि गणनाकारी मध्ये काल गरुड़ पक्षी मध्ये सार बेगगामींक मध्ये मोहि स्वरूपे पवन बोलाई शस्त्रधारींक गणे जान मोहि श्रीराम वीरोत्तम मत्स्यंक मध्ये मकर गंगा मु नदी मध्ये सार सृष्टिर आदि मध्यांत मोहि अर्जुन एहा चिंत अध्यात्म विद्या विद्यागणे वादमु तार्किक गहणे अक्षराणां मकारस्मि द्वन्द्वस्यामासिकस्य च अहमेवाख्यय कालो धताहं विश्वतोमुखः मृत्यु सर्वहरश्चाह मुद्भवश्च भविष्यताम् कीर्तिश्रीर्वाक्च नारीणां स्मृतिर्मेधा धृतिक्षमा
ଅକ୍ଷରମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଆମ୍ଭେ ଅକାର, ସମାସମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ଅଟୁ। ଆମ୍ଭେ ହିଁ ଅକ୍ଷୟ କାଳରୂପୀ ସର୍ବକର୍ମର ଫଳଦାତା ଅଟୁ। ଆମ୍ଭେ ସଂହାରକାରୀମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ସର୍ବସଂହାରକ ମୃତ୍ୟୁ, ଭବିଷ୍ୟତ ପ୍ରାଣୀମାନଙ୍କର ଉଦ୍ଭବ ଅଟୁ। ଆମ୍ଭେ ସ୍ତ୍ରୀମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ କୀର୍ତ୍ତି, ଶ୍ରୀ, ବାଣୀ, ସ୍ମୃତି, ମେଧା, ଧୃତି ଓ କ୍ଷମା ଅଟୁ। ଅକ୍ଷର ମଧ୍ୟେ ମୁଁ ଅକାର, ସମାସେ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ନାମ ମୋର। ମୁଁ ହିଁ ଅକ୍ଷୟ କାଳ ଜାଣ, କର୍ମର ଫଳଦାତା ପୁଣ। ମୁଁ ମୃତ୍ୟୁ ସର୍ବସଂହାରକ, ମୁଁ ପୁଣି ଉଦ୍ଭବ କାରକ। ମୁଁ ହିଁ ଭବିଷ୍ୟ ଆଧାର, ପ୍ରଭବ ସ୍ଥାନ ପ୍ରାଣୀଙ୍କର। ନାରୀ ଗଣେ ମୁଁ ବାଣୀ କୀର୍ତ୍ତି, ସ୍ମୃତି ଶ୍ରୀ ମେଧା କ୍ଷମା ଧୃତି। ବୃହତ୍ସାମ ତଥା ସାମ୍ନଂ ଗାୟତ୍ରୀ ଛନ୍ଦସାମହଂ। ମାସନଂ ମାର୍ଗଶୀର୍ଷୋହଂ ಋತುನಂ ಕುಸುಮಾಕರಃ ದ್ಯೂತಂ ಛಳಯತಾಮಸ್ಮಿ ತೇಜಸ್ತೇಜಸ್ವಿನಾಮಹಂ ಜಪೋಸ್ಮಿ ಜಯೋಸ್ಮಿ ವ್ಯವಸಾಯೋಸ್ಮಿ ಸತ್ತಂ ಸತ್ವವತಾಮಹಂ ವೃಷ್ಣಿನಂ ವಾಸುದೇವೋಸ್ಮಿ ಪಾಂಡವಾನಂ ಧನಂಜಯಃ ಮುನಿನಾಮಾಪ್ಯಯಂ ಪಯಂಸಾಹ ವ್ಯಾಸ ମୁନିନାମାପ୍ୟହଂ ବ୍ୟାସଃ କବିନାମୋସନା କବିଃ। ଆମ୍ଭେ ସାମବେଦୋକ୍ତ ମନ୍ତ୍ରମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ବୃହତ୍ ସାମ, ଛନ୍ଦମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଗାୟତ୍ରୀ, ମାସମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ମାର୍ଗଶୀର ଏବଂ ଋତୁମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ବସନ୍ତ ଋତୁ ଅଟୁ। ଆମ୍ଭେ ପ୍ରପଞ୍ଚମାନଙ୍କର ଦ୍ୟୁତ ରୂପ ଛଳ, ତେଜସ୍ୱୀମାନଙ୍କର ତେଜ, ବିଜୟୀଙ୍କର ବିଜୟ, ଉଦ୍ଯୋଗୀମାନଙ୍କର ଅଧ୍ୟବସାୟ ଏବଂ ସାତ୍ୱିକମାନଙ୍କର ସତ୍ୱଗୁଣ ଅଟୁ। ଆମ୍ଭେ ବୃଷ୍ଣି ବଂଶୀୟଙ୍କ ମଧ୍ୟରେ ବାସୁଦେବ, ପାଣ୍ଡବମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଧନଞ୍ଜୟ, ମୁନିମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ବ୍ୟାସଦେବ ଏବଂ କବିମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଶୁକ୍ରାଚାର୍ଯ୍ୟ ଅଟୁ। ସାମବେଦେ ମୁଁ ବୃହତ୍ସାମ, ଛନ୍ଦରେ ଗାୟତ୍ରୀ ମୋ ନାମ। ମାସଙ୍କ ମଧ୍ୟେ ମାର୍ଗଶୀର, ମୁଁ ହିଁ ବସନ୍ତ ଋତୁ ସାର। ଛଳନାକାରୀ ମଧ୍ୟେ ମୁଁ ହିଁ ଦ୍ୟୁତ ରୂପରେ ବିରାଜଇ। ତେଜ ମୁଁ ତେଜସ୍ୱୀ ଜନର, ଅଧ୍ୟବସାୟ ଉଦ୍ଯୋଗୀର। ସତ୍ୱଗୁଣୀର ସତ୍ୱ ମୁଁ ହିଁ, ଜେତାର ବିଜୟ ଅଟଇ। ବୃଷ୍ଣିଙ୍କ ମଧ୍ୟେ ବାସୁଦେବ, ପୂଜନ୍ତି ସକଳ ଯାଦବ। ପାଣ୍ଡବେ ମୁଁ ହିଁ ଧନଞ୍ଜୟ, ମୁଁ ବ୍ୟାସଦେବ ମୁନିରାୟ। କବିମାନଙ୍କ ମଧ୍ୟେ ପୁଣି ମୁଁ ଶୁକ୍ରାଚାର୍ଯ୍ୟ ମହାମୁନି। ଦଣ୍ଡଦାତାଙ୍କ ମଧ୍ୟେ ମୁଁ ହିଁ ଦଣ୍ଡ ସ୍ୱରୂପେ ବିରାଜଇ। ଜୟାଭିଳାଷୀ ଜନଙ୍କର, ମୁଁ ହିଁ ନୀତି ବୋଲି ଧର। ଗୁପ୍ତ ବିଷୟ ମୁଁ ମୌନ, ଜ୍ଞାନୀ ଜନର ମୁଁ ହିଁ ଜ୍ଞାନ। ନାନ୍ତସ୍ତି ମମ ଦିବ୍ୟାନାଂ ବିଭୂତିନାଂ ପରନ୍ତପ। ଏଷ ତୁ ଦେଶତଃ ପ୍ରୋକ୍तो ବିଭୂତିର୍ବିସ୍ତರೋ ମୟା। ୟଦ୍ ୟଦ୍ ବିଭୂତିମତ୍ ସପ୍ତଂ ଶ୍ରୀମଦୁର୍ଜିତମେବ वा ତତ୍ତଦେବାବଗଚ୍ଛତ୍ୱଂ ମମ ତେଜୋ ସମ୍ଭବମ୍। ହେ ପରନ୍ତପ କୁନ୍ତିପୁତ୍ର, ଆମ୍ଭ ଦିବ୍ୟ ବିଭୂତିର ଅନ୍ତ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଆମ୍ଭେ ସଂକ୍ଷେପରେ ଏହି ବିସ୍ତୃତ ବିଭୂତିକୁ କହିଲୁ, ଯାହା ଯାହା ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟଯୁକ୍ତ, ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ଅଥବା ପ୍ରଭାବଶାଳୀ
ତାହା ଆମ୍ଭ ତେଜର ଅଂଶରୁ ଉତ୍ପନ୍ନ ବୋଲି ଜାଣ। ଏ ଜଗତର ହେ ଅର୍ଜୁନ ମୁଁ ଆଦି ଆଉ ମୁଁ କାରଣ, ଏ ସର୍ବସ୍ଥାବର ଜଙ୍ଗମ ମୋ ବିନୁ ନ ହୁଏ ଉତ୍ପନ୍ନ। ହେ ପରନ୍ତପ କୁନ୍ତି ସୁତ ଏ ବିଭୂତିର ନାହିଁ ଅନ୍ତ, ସଂକ୍ଷେପେ କହିଲି ମୁଁ ତୋତେ ବିସ୍ତାରି କହିବି ବା କେତେ। ଯେ ସ୍ଥାନେ ଯେ ତତ୍ତ୍ୱ ପରମ ସେ ସତ୍ତ୍ୱ ମୁହିଁ ନୁହେଁ ଆନ, ଯେ ଶ୍ରେଷ୍ଠ ଆବର ସୁନ୍ଦର ପ୍ରଭାବଶାଳୀ ଯେ ସତ୍ୱର, ମୋତେ ଯୋ ସେହୁ ସମ୍ଭବନ୍ତି ହେ ମୋର ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ ବିଭୂତି। ଅଥବା ବହୁନୈତେନ କିଂଜ୍ଞାତେନ ଅଥବାର୍ଜୁନ ବିଷ୍ଟଭ୍ୟାହମିଦଂ କୃଷ୍ଣଂ ମେ କାଂସେନ ସ୍ଥିतो ଜଗତ୍। ଅଥବା ହେ ଅର୍ଜୁନ, ଅଧିକ ଜାଣିବାରେ ତୁମ୍ଭର କି ପ୍ରୟୋଜନ? ଏହା ଜାଣି ରଖ ଯେ ଆମ୍ଭେ ସମସ୍ତ ଜଗତକୁ ଏକାଂଶରେ ମାତ୍ର ଧାରଣ କରି ରଖିଅଛୁ। ଆଉ ଅଧିକ ହେ ଅର୍ଜୁନ ଜାଣିବା କିବା ପ୍ରୟୋଜନ, ମୁହିଁ ଏକାଂଶେ ଜଗତ ଧରି ରଖିଛି ଏହା ସତ୍ୟ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭଗବଦ୍ଗୀତାସୁ ଉପନିଷତ୍ସୁ ବ୍ରହ୍ମବିଦ୍ୟାୟାଂ योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे विभूतियोगो नामो दशमोऽध्यायः। ओम नमो भगवते वासुदेवाय।